स्कूल शिक्षा मंत्री बृजमोहन अग्रवाल ह विधानसभा म किहिन कि छत्तीसगढ़ी विषय म एमए पास छात्र मन ला व्यापम के परीक्षा में शामिल करे जाही। प्रदेश के स्कूल शिक्षा मंत्री बृजमोहन अग्रवाल ह पूर्व मुख्यमंत्री अउ कांग्रेस विधायक भूपेश बघेल के सवाल के जवाब म विधानसभा म किहिन कि अब व्यापम के परीक्षा म छत्तीसगढ़ी में एमए पास युवा मन ला भी शामिल करे जाही। प्रश्नकाल के दौरान छत्तीसगढ़ी ला पाठ्यक्रम में शामिल करे के मुद्दा उठाए गे रहिस हे। ए विषय म कांग्रेस के विधायक कुंवर सिंह निषाद ह सवाल करे रहिन कि कब तक के पाठ्यक्रम म हिंदी के संगे संग छत्तीसगढ़ी ला भी पढ़ाए के व्यवस्था करे जाही। उनकर कहना रहिस हे कि छत्तीसगढ़ी हमर राज्य के गरिमा हे, हमर राज्य के सम्मान हे, एखर सेती पढ़ाई में एला निश्चित रूप से शामिल करना चाहिए। छत्तीसगढ़ी भाषा के समृद्धशाली विरासत हावे और ओकर पूरा व्याकरण से लेके साहित्य से लेके पूरा कुल भंडार हे। हम चाहत हन कि जेन पूरा देश में हर राज्य में अपन बोली भाषा में पढ़ाई होत हे, तो छत्तीसगढ़ में भी छत्तीसगढ़ी बोली भाषा में पढ़ाई होना चाहिए, जेकर बारे में माननीय शिक्षा मंत्री जी से मैं प्रश्न करे रहे हूँ और शिक्षा मंत्री जी आश्वस्त करे हे कि आने वाला सत्र में प्राथमिक स्तर से जेन लइका मन आज एमए छत्तीसगढ़ी करके बेरोजगार घूमत हे, ओकर मन के व्यवस्था करे जाए और नया भर्ती जेन के 33,000 भर्ती होही, तेमे ये जेन छत्तीसगढ़ी में एमए करे, वइसन हमर युवा साथी मन के भर्ती किए जाए, ये स्वागत योग्य है। सबले ज़्यादा पर छत्तीसगढ़ में बोले जाथे तो छत्तीसगढ़ी, ओकर बाद फिर गोंडी है, भतरा है, ये सब भाषा, हल्बी है, तो सबके अलग-अलग सॉफ्टवेयर बनही और स्थानीय स्तर पे ओकर पढ़ाई होही तो निश्चित ही स्थानीय बोली मन ला प्राथमिकता मिलही। और ये ज़्यादा जरूरी है कि हमला अंग्रेजी, हिंदी के साथ-साथ स्थानीय बोली के भी जानकारी होना बहुत जरूरी है। तेकर सेती मैं छत्तीसगढ़ी बोली पर ज़्यादा अपन फोकस करे हों, ताकि छत्तीसगढ़ी बोली ला जेन मान अउ सम्मान मिले और छत्तीसगढ़ के भी अस्मिता के सम्मान है, छत्तीसगढ़ के स्वाभिमान के सम्मान है, तेकर सेती मैं छत्तीसगढ़ी बोली बर अपन डार ले बात ल रखें। एखर जवाब में स्कूल शिक्षा मंत्री बृजमोहन अग्रवाल ह किहिन कि स्कूल में जहां कहीं भी हिंदी के पाठ्यक्रम हे, हिंदी के पाठ्यक्रम में छत्तीसगढ़ी ला भी थोड़े हिस्सा शामिल करे जाही और हिंदी में जोन मन परीक्षा देवत हे, ओखर संगे संग छत्तीसगढ़ी में जोन एमए पास युवक युवती हे, ओमन ला भी सहायक शिक्षक के भर्ती परीक्षा में प्राथमिकता के साथ शामिल करे जाही। कल ही इस बात के निर्देश जारी किए हैं कि छत्तीसगढ़ी में एमए जिन नौजवानों ने किया है, अब हम पीएससी की परीक्षा के माध्यम से, व्यापम की परीक्षा के माध्यम से उनकी भी भर्ती के लिए तैयारी कर रहे हैं और आने वाले समय पर जिन्होंने छत्तीसगढ़ी में एमए किया है, छत्तीसगढ़ी भाषा की बात और छत्तीसगढ़ी की बात पूर्व सरकार और भूपेश बघेल जी करते रहे, परंतु उन्होंने काम कुछ नहीं किया। अब हमारी सरकार इस दिशा में काम करेगी। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।